जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। जोगे लगन ग्रह वार तिथि रामा, जोगे लगन ग्रह वार तिथि रामा, सकल भय अनुकूल हो रामा, सकल भय अनुकूल हो रामा। चररुआ चर हर सुत रामा, चररुआ चर हर सुत रामा, राम जनम सुख मूल हो रामा, राम जनम सुख मूल हो रामा। त अपन मन हा गोठियावत रहे हन, उही छोटे कुन बात ला। जी हाँ, पांचवा एक होगे कि, त तुंहर गांव पांचवा नइ कहात हंव मैं। त चलो, का का एक होइस? योग, लग्न, ग्रह, वार, तिथि, पांच होइस त नइ होइस? पांच होगे ना? ये पांचों का होगे? एक होगे। त चलो, कइसे एक होइस? आप मन ये जानथव भैया जी, जब तक के पांचों समझ नइ आही ना, तब तक के पंचांग समझ नइ आवय, राम के जनम ह कइसे होइस तेन ह। त बोले योग, ले दीदी मन ला देख, अपने मन भिड़ गे ले। होगे तुंहर मन के? एकेच कन बीच ह पोंडा परी तन, अइसे, अइसे होई तन। त अइसे मन ला लगाए के बिल्कुल। त चलो, योग जानथव भाई तुमन, योग गा योग, तुमन जानथव नहीं योग? अउ रामदेव योग ला नइ कहात हंव, अनुलोम विलोम करिए, पद्मासन करिए, झड़ासन करिए कहिके। कते वाला योग के चर्चा करत में हा? यहू योग में आथे, है बर योग हे वहू हा, लेकिन करे योग अउ रहे निरोग, है नहीं? त तुमन नइ कहाव गा, ये टूरी टूरा के योग ला मिला देन गा, कतका योग मिलही तब इकर बिहाव हा। त आजकल के मन कहाँ योग ला मिलात हे? हैं? अउ बस मोबाइल के नंबर में मिलात रहो, हीरो गा मन। कुछ तो थोड़ी हे गा। हैं? भैया, मेकर सेती कहना पड़त हे, आज हमर युवा पीढ़ी भटकत जात हे। नहीं त आदमी के जीवन में माँ बाप के प्रति फुल सम्मान होना चाहिए। हम तो ये कथन कि अरे जीवन में भाई गलती हो जाथे, लेकिन आप ऐसा गलती मत करें जिससे हमारे माँ बाप का सर झुक जाए, निराश होना पड़े। त कहाँ पाबे, आजकल के मतलब खुजली हे, नवा नवा ग्राहक ले चांद का टुकड़ा, बाद में दिल का टुकड़ा, अउ ज्यादा पुराना होगे त कर दिही 33 टुकड़ा। श्रद्धा के हालत देखे हो, कतका नइ समझाइस होही ओकर दाई ददा मन ह। काकरो माँ बाप ह ये नइ चाहे कि मोर बेटी बेटा बिगड़ जाए, हर माँ बाप चाहथे कि मोर बेटी बेटा सुकुशल हो। अउ बहिनी निवेदन कर देंव, ते कतको गलती कर, तोर दू झन लोग लइका आ जाही अउ तोर पति तोर भगा दिही, तोर माँ बाप तोर चेहरा नइ देखंव कहे रही, लेकिन तोर माँ बाप ह जब घर में आबे त तोर बइठार के तोर प्रेम करही। काबर? 18 साल, 20 साल ले मेहनत करके पाले रथे भैया दीदी हो, अइसने नहीं है मामूली माँ बाप। माँ की ममता और बाप की क्षमता को कोई मोल नहीं है। तो चलिएगा, कितने योग? 19 प्रकार के योग। के प्रकार के योग? वो योग लगन वहाँ पांच है, ठीक है, योग ह पांच नहीं है, योग ह 19 है। कतका है? अउ जोड़ना तुमन ला, ठीक है, तुमन ला देखो, दोनों झन में संघरा संघरा होथे भैया, ठीक है। श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण, तुमन हुंकारू दे तब तो लागही का? अउ ले तुमन अइसे बइठ जाओ। मुंह बंद करना, मच्छर निकल जाही। तो चलो, के प्रकार के योग? 19 प्रकार के योग। अब ये जानथव, लग्न, लगन, लग्न, लग्न, लगन लगी, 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 अइसे नइ कहात हंव मैं। अब सबो झन नइ कथव गा, ये छोकरी छोकरा के लगिन हा नी मिलत हे, नी मढ़त हे। वही लगन हे, का लगन हे? त चलो, 19 प्रकार के योग अउ 12 प्रकार के लग्न, कतका होइस? धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई गुनना ले। कतका? 31। बिल्कुल ठीक। कतिक होइस? 31 होइस नहीं? हाँ, चलिएगा, 31। ठीक। अउ ग्रह कतका हे? ग्रह तुमन नी कथव वो, कते करे महाराज नौ गिरहा कहिके। अब वो नौ, तुम्हर गांव हवन हो, तुमन हवन में बइठो, नहीं बइठो? हवन में, हमन तो हवन के बगल में बइठत, तुही मन हवन में बइठत हो। तब पूजा में बइठे रहे नहीं बाबा। त कई झन पूछथे, "महाराज, कते करे नौ गिरहा?" त मैं कथों, "नौ गिरहा न होय वो मैया, वो नौ ग्रह हरे, वो देवता हे।" त के प्रकार के ग्रह हे? नौ प्रकार के। अब कतका होइस? 40। अउ हमर बार कतका हे? जतका झन एकर बइठे हो, तेमा सबो झन 7 दिन के अंदर मरहू, चांटू मोर छोड़। त सबो झन रहू, तेमा सबो कोई जहू त मैं बांचे रहूं गा? 7 दिन के अंदर जनम धरे हन, अउ 7 दिन के अंदर, कहीं हमर बर आठवइया दिन थोड़ी अलग से लानी, एक्स्ट्रा, अइसे नहीं के? हॉलीडे अइसे लिखाय नहीं गा? त के प्रकार के वार हे, के ठन वार? सात। अब कतका होगे? 47, 47 हे नहीं, AK-47 नहीं कहात हे, 47 कहात हे नहीं, 7। त बोले 47। अउ तिथि, तिथि जानथो? तिथि काला कथे तिथि? डेट। अच्छा अंग्रेजी बोल लेते हो तुम लोग। ये हमर सबले बड़े गड़बड़ी हरे। हाँ? हमन ह ना, अपन ला छोड़ देथन अउ दूसरा के ला अपनाथन। तुमन सुनो, अंग्रेजी पढ़थो, पक्का पढ़थो नहीं? अंग्रेजी में चाचा ला का कथे? अउ चाची ला? अउ मामा ला? मामी ला? फूफा ला? बुआ ला? सब झन घोड़ा कस भी तौल दे, कइसे गोबर हे? ओ हमरे धर्म में, हिंदू धर्म में, सनातन धर्म में, जतका मिनखे ततका रिश्ता हे नहीं का, कतका जोरदार छत्तीसगढ़ में परंपरा बने। त हमर रिश्ता ला अपनाए के, ठीक हे? त कहाँ पाबे? अपने अपन मन के। एकर एक झन पूछेन, उमर पोटी कते डहार ले जाही भाई कहिके, त वो तो खा कथे कि ए डहार ले जाओ, इसे डेढ़ी हाथ डहार ले नहीं कती। अब यहाँ से राइट जाना और राइट से लेफ्ट जाना और लेफ्ट फिर राइट होना, फिर सोझे चले। दू झन उड़ीसा के आदमी मन संगरी, उड़ीसा के आदमी ना, उड़िया आदमी, उड़िया भाषा गोठियान नहीं छोड़े। तुमन बगल में जात हो भिलाई दुरुग में, छिंदी मारवाड़ी की दुकान में, ओमन मराठी बोले छोड़थे, अपन मारवाड़ी भाषा में बोलाथे नहीं हो ना। दू झन महाराष्ट्र के आदमी मराठी बोले छोड़थे, हमी मन हरन सेखिया सेखनी, छत्तीसगढ़िया मन। छत्तीसगढ़ी छोड़ देबो, बस सेखी मन, आधा हिंदी तक नहीं आता बोले, तुम्हारा गोड़ कते डहर हे, देख मैं पाँव परूंगा कहीं। अपन ला अपनाए के भाई, ठीक हे। जे नहीं समझथे छत्तीसगढ़ी, तेकर हिंदी गोठिया ले। त एकेच कन कॉलेज जाबो त हमन नॉलेज ह बाढ़ गे। सपूरन हिंदी के अर्थ नहीं मालूम हे। अभी पूछूं हिंदी, तुमन नहीं बता सको। चलो बताओ, राम के वर्ण ला गोस्वामी जी वंदना करिस, "बंदहु राम नाम रघुवर को, भानु कृषाणु हिम गिरिकर को।" तो मानस में राम ला बीजक मंत्र कथे। का कथे? बीजक मंत्र। हमारे हिंदी साहित्य का सबसे संपूर्ण ग्रंथ है मानस, और हिंदी साहित्य में पकड़ रखने वाले हमारे भारत में ही जितने लोग पैदा हुए हैं, मेरी मातृ भारत में हुई है। और भारत का अस्तित्व कब है? जब भारत में माता जुड़ा, तब तक भारत का अस्तित्व है, नहीं तो आजाद भारत सिर्फ निष्प्राण है। वो दिन हमने दयानंद सरस्वती है क्या बोल? दयानंद सरस्वती जी ने अपने लेख पर लिखा है। चलो ले बताओ तुम ना, हिंदी वर्णमाला में ह्रस्व इकार कौन से अक्षर में आथे? कौन से अंक के? कइसे करबे भइया, 2 साल होगे कोरोना के मारे पढ़ाई ठिकाना नहीं पड़त हे। ले, फिर से पहली पढ़ना पड़ही तुमन ला। आना मेरे क्लास में तुम लोग, KG1 में भर्ती करूंगा, है नहीं? हमर शिशु मंदिर में आहू ना जी, हमन पढ़ाबो। हो राजा रामचंद्र की जय हो। लइका ल पूछबे, नानचुन लइका ला, कौन सा क्लास में, का पढ़थस बाबू कबे, त KG4 कथे। त वो KG4 ला कोनो क्रेजी फोर कहि दिही त, चार पागल कहि फेर। बल्कि हमर लइका मन ला का कहना चाहिए, कौन से क्लास में पढ़थस बेटा? तो हम चतुर्थ में पढ़ते हैं, पंचम में पढ़ते हैं, तृतीय में पढ़ते हैं, तृतीय में पढ़ते हैं, षष्ठम में पढ़ते हैं, ऐसे होना चाहिए हमारे साहित्य के हिसाब से। तो चलो, चलो, तुमन सोचो, ठीक है, चलो, मैं कहा तेरे गिनत जाओ, ठीक है, तुमन नहीं पता, मोर नहीं जानो तो ऐसे करे करो ना। जाथो तो ऐसे करे, तो बताओ, बने बने बात कहे बगैर मन नहीं माढ़े, बात बात में बात बाढ़े, खीर में बाढ़े कान, तेल फूल में लइका बाढ़े, पोही बाढ़े धान। त 27वां नंबर में ह्रस्व इकार। कतका नंबर में हे? अउ आ के मात्रा हे। आ के मात्रा, जब राम लिखथन त ह्रस्व इकार अउ आ में आ के मात्रा आ। ऐसे लिखथन त रा। तब आ के मात्रा कौन से अक्षर में, कौन से अक्षर में है? अंक में। कौन से अंक है? नंबर 2 नंबर में। त 27 अउ 2 कतिक होगे? 29 होगे। अउ म कौन से अक्षर है हमर भाई? म, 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 मछली के म, म, मछली के म। आदत हमर पहाड़ा ल बदल दिस रोगहा मन ह। इकर नेता मन के नेती म हमन पेरात हन, हमरे आटा, हमरे गहूं मन पूड़ी खाथे, अउ हमन भांटा सही फेंटावत हन। कतका जोरदार पढ़न हमन, गणेश के गा, मछली के मा, या अब तो गणेश के गा कबे नहीं तो गधा गा घलो पढ़ा दिए मन। एकर बर कभू विरोध नहीं करन हमन, हमर पेमेंट कते नाले बाढ़ही, महंगाई कैसे, सब झन महंगाई बाढ़ गे, महंगाई सबो बाढ़त हे, कते नहीं बाढ़त हे। हमन हा 4 रुपया किलो में दूध बेचत रहे, अभी कतिक होगे दूध के किलो हा? त वो सब ल सरकार डाहर दिखथे। मैं कोनो सरकार के पक्ष में नहीं बोलत हों, हमर पेमेंट तो घलो बढ़िस हे। वो समय हमर रोजी, जब हमन छोटे रहेन ना भाई, चौथी पांचवी पढ़ेन, त हमर ददा के रोजी 15 रुपया रहिस हे। अभी हमर पिताजी के रोजी ह 400-500 हो गे, त सबो बाढ़त हे। त वो नेता मन ल हमन उही महंगाई भर बर देखथन, अउ कोनो चुनाव आही नहीं, त अतका जन दे दे हमर भाई मन ल, पूरा भुला दी। अउ ये मन ल नानचुन अइसे अलवा जलवा साल लुगड़ा दे दे, जे फरिया घलो मत बने, वो मन भुला जाही। ओतके देर विरोध नहीं करते, घर के मुहाटी में लिख के दे, मोर घर के मुहाटी में, तब मैं तोला वोट दूहूं, नहीं मैं चुनाव बहिष्कार कर दूहूं, कथन। नहीं कहा, एक ठन मिक्सचर पैक लेके दी, तब बने खुश हे, फलाना बने वो मिक्सचर, जा खा जिंदगी भर बनो, शुगर होही मिठाई। देखना ते, अपन अपन हक बर लड़े के दुनिया ला। तब म कौन से अक्षर में हे? 25। कतका? 27 र और म, 27 र और 2 अ, कितना हो गए? 29। और म 25, कतिक होइस? 25 और 29, 54। कतका होइस? 54। अब जब हमन एक बार राम कथन ना, तब बीज मंत्र में 54 बार निकलथे हमर मुख से, ठीक है? एक बार राम कहने से। यदि हम दो बार राम राम कह दे तो 54 दूनी 108 बार। हमें माला जपन करने की ऐसी जरूरत नहीं है माता जी, आप सिर्फ दो बार राम राम कह दीजिए, आपको 108 बार कहने का पुण्य यूं ही मिल जाएगा। ये हमारे शास्त्र में हमारे गुरु जी लोगों ने इतना बढ़िया तगड़ा लिखा है, कितने इसमें तो अलंकार भी बढ़िया लिखे हैं जी। र किसका अलंकार, र किसका बीज है? बीज तत्व तो पढ़ते हैं, हम हिंदी साहित्य का अध्ययन करते हैं तो र किसका बीज है? तो भानु का। भानु जानते हो? भानु? अब कैसे समझाओं? कैसे कैसे लागे, का होगे मोला, नहीं बाँचे चोला। भानु मतलब सूर्य, भानु मतलब, तो ये र है। और अ में किसका बीज है? तो बोले अग्नि का बीज है। किसका? अग्नि। और अग्नि किसका प्रतीक है? पवित्रता का। किसका? पवित्रता का। और सूर्य ज्ञान का। जब हम र कहते हैं हमारे मुख से, तो हमारे अंतःकरण में ज्ञान और पवित्रता विस्फोट होती है। और म किसका प्रतीक है? म किसका बीज मंत्र है? तो बोले चंद्रमा का। किसका? और चंद्रमा किसका प्रतीक है? शीतलता का। जब हमारे हृदय से र का उच्चारण निकलता है, रकार करते हैं हम, रकार, तो हमारे मुख में क्या होता है? हृदय में सूर्य ज्ञान देता है और अग्नि पवित्रता देता है और म जो है हमारे हृदय को शीतलता कर देता है। बोलिए राम का, बोले राजा रामचंद्र की जय हो। तो ये चलिए जोड़िए, जोड़ना है, ठीक है। अब हम कहाँ रहेन? तिथि में। कहाँ रहेन? तिथि मतलब एकदम टाइम टेबल बने फिक्स होथे ना, तिथि है, है नहीं? अउ पहली आजकल घलो रामायण कराथन, त है नहीं उद्घोषक भैया, रामायण में अतिथि बलाथन नहीं, त ओमन अतिथि है। कौन है? अतिथि। एकर टाइम टेबल फिक्स नहीं है, ओमन कति बेर आ जाथे, तेकर ठिकाना नहीं है। अभी रामायण चलत हे, हमन ला आगे एकर भाषण करे दे देव, दे दी। अउ यहू मन देथे, मैं अब्बड़ मने मन में बखानथों। अगा हमर टोली उरके बदे तो बने लागथे। हमन बइठे रथन, ओमन गोठियाथे, ओमन जाथे, तहन फेर हमन फेर पागल बरोबर फेर बोलथन। त एकर उमन बइठना चाहिए, है नहीं? आधा घंटा बाँचे टोली वाला मन के, तो एक बार बात बोलबो कि के, है नहीं गा? हमरो मन के समय दादा। त ते पाँचे ठन गाँव घूमबे, नहीं, कोके ठन गाँव में जतका ते विधायक ततकी ला। अब हमन आल छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के बगल बगल राज्य है नहीं भाई, त उनकर मन हमन ज्यादा घूमथन नहीं। हालांकि हमन पैसा सके थोड़ा मन बांटथे। ओ राजा रामचंद्र की जय हो। तो बोले अतिथि, आजकल अतिथि का अर्थ बदल गे। पहली का आय गुरुजी, सुनेगा, अतिथि, अतिथि देवो भवा। अब आजकल अतिथि देव भगा, आ दे भगा। ए मंच में ना उहिल बइठारथे स्वागत करे बर, जब मने रोंठा पैसा देथे तेला, एको झन ला बला लेथे मंत्री उंत्री कोनो बड़े आदमी ला, अउ चंदन लगा दे, अउ एको रुपया नी दीही, त ओला त ओला बिहान से ओकर ददा ल नी बलाए। लेकिन इहाँ तिथि के चर्चा होत भाई, कौन से तिथि? बोले राजा रामचंद्र की जय हो। चलिए फिर से जोड़िए अब, चलो जोड़ो तुमन, मैं बोलूंगा, ठीक है? अंगरी, अंगरी, अंगरी से रख लो, बिल्कुल चल, ठीक है? 19 योग, 12 लग्न कितना? 31, नौ ग्रह 40, सात वार और 16 तिथि। बने इसे हाल हाल के कही कथों, तुमन तइसे खड़े हो जाथे। कतका? 63, कतका? और 6 और 3 के बीच में प्लस लगा दो, कितना हो गया? और भगवान कौन से समय में जन्म धरिस? नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। मध्य दिवस अति शीतल धामा, पावन कालो लोक विश्रामा। 9 एकम 9, 9 दूनी 18, 1 और 8, 9 तिया 27, 9 चौक 3 और 6, 9 पंचे 4 और 5, 9 छेका 5 और 4, 9 सत्ते 6 और 3, 9 अट्ठे 7 और 2, 9 निया 9, 8 और 1, 9 दहाम, शून्य हटा दे, 9 अपने आप में पूर्णांक संख्या है और ब्रह्म अपने आप में पूर्ण है और ब्रह्म का जन्म का कोई दूसरा अस्तित्व हो ही नहीं सकता भैया। ये नवमी तिथि है। क्या है? नवमी तिथि। अब चलिए, ये पांचों मिलके का हो गए? 63 बन गए और 63 बन के 9 बन गए और वही नवमी तिथि में भगवान के जन्म के पारी लग गए। ठीक, अब चलिए, सकल भये अनुकूल। क्या हुआ? सकल भये अनुकूल। अब सकल के मतलब, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। एक सकल के मतलब चेहरा, एक सकल के मतलब, यहाँ यमक अलंकार लग जाथे। कौन से अलंकार? यमक अलंकार। तुमन जानथो नहीं यमक अलंकार? जानथो नहीं नोनी यमक अलंकार? ए नोनी, त ते एक झन एकर चुप्पे चुप्पे बैठ के लिख, जान के के लिखना। सब कोई के लिख जा, 501 रुपया लिख सब कोई बर। 500 उधारी अउ 1 रुपया नगद। बहुत गुरुजी बोलही तुमला, काहे बोले बर तो बैठे गुरुजी ह। काबर बैठे रहते? ऐसे नहीं है, नहीं, मतलब कोई बात नहीं, बैठ के, बैठ, कोई दिक्कत नहीं, सुनते हैं। पैसा तुमन दूहू तब वो अच्छा, नहीं दूहू तब वो अच्छा, कोई दिक्कत नहीं है। वो मैं मजाक करत रहा, तो रही कर बैठ के लिखत था, जैसे कि बोल राजा रामचंद्र की जय हो। हाँ, तो याद रखना, आपके जो दान के राशि जाथे ना, आप कभी कन्हारपुरी आएंगे, देखना भाई, ठीक है, आना हमारा, ठीक है भाई, ठीक है दीदी। हनुमंत लाल जी महाराज के मंदिर बनी है, पंचमुखी हनुमान का, हमने 11 लाख का बजट बनाए हैं, उससे ज्यादा भी हो सकता है, तीन फ्लोर में बनना है। तो आपके जो दान के राशि है, 1 रुपया, 2 रुपया, 10 रुपया, 5 रुपया, ओमे एक मुट्ठी रेती लगही। अच्छा, या कोई गरीब बेटी बेटा फीस पटाना है, हमर गांव के आप जो जानकारी में हमर से जो जुड़े हुए हैं, हम उमरपोटी में थोड़ी आबो बांटे ल गा, या कोनो गरीब लइका बर बिहाव करना है, या काकरो तबीयत खराब हो गई, तो आपके पैसा ल हमन दान कर देथन। आप ला जो हमन दूहू ना मंच से, वो हमर ए, और आपके जो पब्लिक से जो राशि आही, वो हा दान बर। एक बार जोरदार ताली तुंहर मन बर, क्योंकि तुंहर दान के राशि हमन हा पुण्य कमात हन, तुंहर ला सहयोग नइ करत हन गा, तुमन देवत हन, हमन लेके देवत हन, दान करत हन। बोल राजा रामचंद्र की जय हो। तो चलिए, सकल में यमक अलंकार जैसे होता है कनक, कनक मतलब, कनक मतलब नहीं जानत, ऐसे ऐसे करे करो ना जब ले। कनक मतलब सोना, कनक मतलब, एक कनक के मतलब धतूरा। कनक कनक ते सौ गुनी, मादक ते अधिकाय, जो खाए बौराए जगत में, जो पाए बौराए। एको झन के अतका कन धतूरा दे दे, धतूरा इसे पीस के खवा दे, उहू बौरा जाही नशा में। अब एको झन अतका कन सोना दे दे, हमन तुंहर उमरपोटी आन नहीं, कोनो उतई कर अतका झन सोना मिलतिस ना, हम ते हमर ददा नहीं आतिस यहाँ रामायण पढ़े। अतिक झन सोना धर के तुंहर काम दिखाए बर आते ना, है नहीं? धर के वापस नहीं चल देते। आज बांटते सबो झन, इससे नस्त ना जी, अपन अपन घर के दाई मन बर, दीदी मन बर, बोले गुलूबंद बनवाते हैं, झुमका बनवाते हैं, है नहीं? बोल राजा रामचंद्र की जय हो। तो सकल के मतलब होथे चेहरा और एक सकल के मतलब होथे संपूर्ण या सब। और संपूर्ण कब लगथे? बहुवचन होथे तब। और जोग लगन ग्रह वार तिथि सकल भये, ये पांच हो गए। तब पांच में का लग गए? बहुवचन लग गए। तो का हो गया? संपूर्ण हो गए, सबो हो गया। तो सकल भये अनुकूल, ये सबो झन का हो गए? अनुकूल हो गए भैया दीदी हो। अब आवन अनुकूल होइस, ओकर बाद नीचे जान अउ का कथे गोस्वामी जी, तेमे चर्चा करबो भैया दीदी हो। बोले राजा रामचंद्र की। कोन जनी कोन बेरा छूट जाही डेरा, कोन जनी कोन बेरा छूट जाही डेरा। मन भर के भजन गा ले भैया, तर जही चोला ना। मन भर के भजन गा ले संगी, तर जही काया ना। कोन जनी कोन बेरा छूट जही डेरा ना। कोन जनी कोन बेरा छूट जही डेरा ना। मन भर के भजन गा ले भैया, तर जही चोला ना। मन भर के भजन गा ले संगी, तर जही चोला ना। जय हो। दाई के पेट मा रहे ते जी, गाहूँ केहे रेहेंव भजन ला जी। आके भुला गे मया मा जी, कभू नइ जाने ते दया ला जी। जय हो। दाई के पेट मा रहे ते वो, गाहूँ केहे रेहेंव भजन ला वो। आके भुला गे मया मा वो, कभू नइ जाने ते दया ला वो। कोन जनी कोन बेरा छूट जही डेरा ना। कोन जनी कोन बेरा छूट जही डेरा ना। मैं तुंहर मन के चेहरा ल देखथों नहीं, अइसे लागथे कोई जनम नहीं तुम्हर यहाँ दू तीन तमाचा देके बइठार दे। ये दिसने मुस्कुरात रहो ना, मुस्कुराते हुए लोग स्मार्ट लगते हैं और मुस्कुराने वालों को ब्यूटी पार्लर जाने की जरूरत नहीं है। हमर गुरु जी बढ़िया जोरदार कविता सीताराम साहू जी के, हाँ, पैरी वाला जी। व्यस्त रबे मस्त रबे तभे तो स्वस्थ रबे, व्यस्त रबे मस्त रबे तभे तो स्वस्थ, नहीं ते व्यस्त पस्त रबे, मस्त रबे व्यस्त रबे तभे तो स्वस्थ रबे। अब ये कन्हारपुरी वाला व्यस्त रहे करे से बगल कोचक करी ना इसे, तो लुगड़ा कती के बहिनी की, नी घर में जाबे तन भांटो गाना गही, मोला निक लागे का वो। व्यस्त रहो कथा में, हाँसे के पारी आगे त हाँस अउ रोए के पारी आगे त रो। अब्बड़ खलखला के हाँसबे नी, त दुख आथे टार, ये उमर पोटी के मतलब दुख देबे, ते मन खलखला के हाँसथे कि दुख दूरिहा भाग जथे। अब तुमन मस्त अइसे हाथ गोड़ लमा के अइसे बइठे रहू, दाढ़ी वाढ़ी अइसे धर के। हमें तुमसे नाराज। ते जतका झन दुख हे, बड़े झन बन जाही। काबर दुनिया में जतका झन पैदा होवन प्यारे, ते सब रोवत पैदा होवन। नी देखो झन हाथ उठा कहि दे, भाई नी भेज दियो। टारगा, हमर गांव में तो खलखला के हाँसत हाँसत पैदा होथे। कइसे दीदी? आगू नर्स बाई मन अइसे लइका ल अस्पताल में उल्टा लाथे नी, रोथे नी, बचपन जनम ले तो उल्टा अइसे नी। आजकल मितानिन मन, कोई मितानिन तो नहीं कहे करा? मितानिन मन चालू कर दे हे रोवाए के। अउ इसने हमर मितानिन भाभी जात रहे, "कहाँ जा रही हो?" कही, कहा थी, "त डिलीवरी निपटाने," कथे। "त काबर जात हो?" "त पइसा मिलही ना," कथे। त मैं कहा, "सरी दुख लवो कही, पइसा ते पाबे वो।" अइसे रोवाथे, अउ नी रोए तेला मन छट्ठी दिन लइका ल चिमक कइसे टेपरा मार के रोवाथे। फेर रोवाथन, क्योंकि दुनिया में रोते पैदा होना स्वाभाविक बात है प्यारे, और जिंदगी को रो के बिताना दुर्भाग्य की बात है। सोच के देखो मोर भैया दीदी हो, एकेच कन मुस्कुराथन, देखो हमर फोटो कइसे चिपक, कइसे, कइसे। आजकल हमर जवान जवान बहिनी मन नहीं अइसे सेल्फी लेथे अइसे, अउ ये बिरोनी हाथ में अइसे टांग दिए। महूं कोशिश करे मोरो बिरोनी टंगाही का कहिके, फेर नी टंगाइस गऊ। अउ आजकल कते कते छोकरा मन देखबे नी रोगहा मन तो बिरोनी अइसे काते मन रेलवाही पटरी रेंग दे अइसे। गुरु के रेजर पत्ती धर चक चक ले काट। जिंदगी भर बर चेहना रहे रही है नी। आधा तो ये मोबाइल वाला मन के नाम ले पति पत्नी नी पटे गऊ। अच्छा भांवर गिंजरत रही अउ प्लीज एक कोच कथे। 12 बजे रात के भांवर गिंजरना हे, सुबह 4 बजे गिंजरबे त पथरा पटही। आदत हमर ये परलोकिया कैमरा वाला मन के मारे नाम नहीं पटे, दिमाग खराब। अच्छा टिकान ल टिकत रही डोकरी डोकरा मन गा, अउ ये मन जाके अइसे टिकत रही, अइसे ता। ओ दाई, रेडी, प्लीज स्माइल कथे। त जे मन समझथे ते मन हाँसथे। अब पुराना डोकरी डोकरा ला पुराना मॉडल नहीं समझ आए, त डोकरी मन मुंह फाड़ के देखथे, "का कहे बाबू?" अच्छा, अच्छा, मुंह बंद कर कथे। त कैमरा वाला तीर में जा कथे, "ओ दाई, रेडी, प्लीज, जरा दांत को निपोरिए ना।" रेडी, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार का भोले लागथे खाली खाली। अजी खूब करो जयकार, ये मौका नहीं आए फिर खाली। नहीं ते ऊपर वाला दिही गाले, नहीं ते ऊपर वाला दिही गाले जी। हाँ, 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 हाँ। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। ला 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 ला। बोलिए आनंद कंद भगवान की जय हो। सियावर राम राजा रामचंद्र की। गुरुजी कहात हे, चल बंटी, तोर घंटी बंद कर, पीला लाइट जलाए के पारी आगे, जल गया। है नी? अइसने कहात कहात समय के बेरा सिरा गे, घड़ी कांटा एती अड़िया गे। अब ये पिवरा दुनिया बाप बर जलत हे, सास बहू बर जलत हे, है नी? ये पियर वाला लाइट हमर मन बर जलत हे। जल्दी बंद करोगी। त चलो, आवन मैं शॉर्टकट में कहि देथों, एकर नीचे लाइन बाँचे हे। अभी मैं ऊपरे लाइन बताहूँ। जोग लगन ग्रह वार तिथि सकल भय अनुकूल, अतका बताओ। अउ नीचे में लिखा हे, चर अरु अचर हर्ष युत राम जन्म सुख मूल। दोहा क्रमांक के नीचे नंबर के लाइन हे। दोहा में दू लाइन होथे दाई, ऊपर में एक लाइन अउ नीचे में, नीचे के शॉर्ट में बताओ, ठीक हे। चर अरु अचर हर्ष युत राम जन्म सुख मूल। चर मतलब, चर मतलब, जल्दी सुनो ना, टाइम नहीं है मोर पास, सम टाइम। चर मतलब, चर मतलब जीव, चर मतलब, अउ दुनिया में कितने प्रकार के जीव हैं? तीन प्रकार के। चलिए गिनिए, जलचर, थलचर, नभचर। मतलब एक तो जल में रहने वाले जीव और दूसरा जमीन में रहने वाले और तीसरा आकाश में उड़ने वाले। अउ चौथा जीव हे का? अतकच में सबो झन हे नी, जेमन हवा में उड़ाथे तेमन गगन वाले, नीचे में रहिथे ते जमीन वाले, अउ पानी में होगे ते ना जल वाले, है नी? त तीन जीव, त चर अरु अचर हर्ष जूत, मतलब चर अचर मन खुश होगे कथे, हर्ष जूत होगे, सब झना हर्षित होगे, एक होगे, हर्ष जूत नहीं होगे गा। त जे जीव हा हाँसी त समझ आई, ठीक हे। हर्ष मतलब खुश, तो बोले चर मतलब जीव, त जेकर में जीव हे ते मन हाँसिस, अउ अचर मतलब, चर मतलब जीव, त अचर मतलब निर्जीव। त भाई जेकर में जीव हे ते हाँसी, है नी गा? अउ जेकर में जीव नहीं हे ते हा, तुमन देखे हो का? आई हमर वहाँ कर, हमर गाँव बिजली खंभा हाँसथे वो कहिके। है? तनिया करा वहाँ करके कला मंच हाँसथे कि सुने हो गा? सुने हो? कई ठन अति सही उक्ति हे। तो बोले निर्जीव भी खुश हो गए। तो चलिए, निर्जीव कौन है? राम के जन्म के समय जीव, जिनमें जीव है भैया, वो तो खुश हुआ, लेकिन जेकर में जीव नहीं है, तहू मन खुश होइस। चर अरु अचर, तो कौन हा? तो अइसे कबे धरती में जीव हे कि नहीं है? है, लेकिन ये निर्जीव है फिलहाल, ठीक है। तो धरती माता जब भगवान राम को, जब रावण के अत्याचार बढ़िस तब गाय बन के गे रिहिस, ठीक है, तब कौन खुश होइस सबले पहली? धरती मैया। अउ दूसरिया नंबर में पथरा के संगी भगवान हे, पथरा के संगी भगवान। कौन? कौन? गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती कृपा करहु। अहिल्या जे नारी बर पथरा बने ते हा, काबर ओला वरदान हे, जब ए राम हा जनम लेके आही अवतार लेके, त तोर मुड़ी में धुर्रा लगही, त ते का बनबे? नारी हो जाबे। पहला। दूसरा, जे डोंगा में भगवान चढ़ के जाथे नी दाई, ए रामायण में नहीं है, वो हरे उहू नाम के गंधर्व, का नाम के? उहू ल श्राप हे, तबला बजात रहिसे, ताल ल भुला गे, 60 में बताए था नी भाई, त ओला श्राप हे, तोर बुद्धि लकड़ी के, जा रे मुरुख, ते हर लकड़ी हो जा, काठ के हो जा, कठवा। त गुरुजी, मैं कब, कब, कब वापस गंधर्व बनहूँ? त भगवान राम जब त्रेता युग में आही अउ त्रेता युग में तोर ऊपर बइठ के पार लगही, तब ते का होबे? गंधर्व बन जाबे। ए कठवा के डोंगा घलो सुरता करत हे, याद करत हे भैया, अहू खुश होगे। अउ 16,108 पथरा मन दाई, कोन मन हा? एक बार गुरुदेव महाराज जी हा जावत रहिसे, त 16,100 कन्या मन नी गंगा में छोटे-छोटे कपड़ा पहिन के नहात रहिसे। एक प्रकार से सोचा जाए तो निर्वस्त्र मान लो। तो किहिस, "अरे लड़कियां, इतनी बड़ी-बड़ी हो, सुंदर-सुंदर लड़की हो, कन्या हो, बढ़िया ऐश्वर्या राय असन दिखत हो, बने गंगा में इतने छोटे-छोटे कपड़ा पहिन के नहीं नहाए।" तो वो साधु देख के वहां हाँस दिस, मजाक कर दिस। तब भगवान श्राप दे दिस, "जा नोनी हो, तुमन अतका सुंदर हो, लेकिन तुम्हार बुद्धि अब पथरा हे, तुमन सबो झन पथरा हो जाओ।" त हाथ जोड़ के कथे, "भगवान गुरुदेव, हमर क्षमा कर, हमन आज के बाद कपड़ा पहिन के लाबो, हमर पथरा चैतन्य कब होवे?" त किहिस, भगवान राम जब त्रेता युग में आही, धनुष ला तोड़ के आही ना, जब तुम्हर मन ऊपर रेंग दिही, त तुमन 16,100 कन्या वापस बन जाहू। अउ अइसने होइस घलो, 16,100 कन्या बन गे, त मन हाथ जोड़ के कथे, "भगवान हमला रख ले।" त भगवान कथे, भगवान ल किहिस, "ते पिता कहास चाहे पति कहास, ते हमर अस।" त कथे, "अउ पिता त नहीं भाई, ये उम्र में हमन ते, हमन तोर पति बना सकत हन, हालांकि तोर चरण में पैदा हों, लेकिन अइसे कबो पिता, पिता, लेकिन ते जगत पिता अस, लेकिन हमला पत्नी बना ले।" भगवान कथे, "ये पॉसिबल नहीं है वो, ये जन्म में मैं तो अकेला पत्नी रखने का वादा कर चुका हूँ कि आने वाले भविष्य में तुम लोगों का वेटिंग में रहना, इंतजार करना," अइसे किहिस। त कब? जब मैं द्वापर युग में आऊंगा, कृष्ण बन के, कन्हैया बन के आऊंगा, तो तुम सबसे बिहाव रचाऊंगा। त ओतका दिन तक हमन का करबो भगवान? त भगवान राम के भौमासुर नाम के एक दोस्त हे भैया, भौमासुर, ओला कथे, मितान, ते कन्या मन ला द्वापर युग के आत ले रखबे, त ए मन ला पति मिलही, अउ मोला का मिलही? मैं रखहूं तेला गा, महूं ल कुछ होना चाहिए।